नवरात्रि परब म भटगांव नगर के जगह-जगह अउ चौक-चौराहा म आदिशक्ति माता दुर्गा के स्थापना करे गइस, जिहां पूरा 9 दिन तक मां जगत जननी के पूजा अर्चना करे गइस। नवरात के अंतिम दिन हर जगह के संग गायत्री प्रज्ञा पीठ म तीन कुंडीय गायत्री महायज्ञ के पूर्ण आहुति गायत्री महामंत्र के संग संपन्न होइस। यज्ञ के आयोजन बिहनिया 10 ले कई पाली म करे गइस, जेमा लोगन मन बढ़ चढ़ के भाग लिहिन अउ यज्ञ म शामिल होइन। 9 दिन तक माता के उपास रहे वाले महिला मन नौ कन्या के संग भैरव बाबा के पूजा अर्चना करिन। गायत्री परिवार कति ले लइका मन के मुंडन संस्कार घलो ए अवसर म कराए गइस। यज्ञ अउ आहुति ले पूरा भटगांव नगर के वातावरण सुगंधित हो गइस।